जो टोळी ला। रतनी कहे, अब काम बणियो। टोळे में आछी टोळी केड़ी, कोई जड़ में कूटीजियोड़ी, पां रे मों भूत होयोड़ी खाज में। अर किड़क दीनी ने आधो दिन उठती लगा दियो, करड़ाट बाजे गोडा में। अब मोरो घाल लियो, बीरे नाक हाथों हाथ कुण वहां भोंगे। मरखियो घाल ठलिए ठलिए लायो। भगवान कहे, रतना, टोळी तो आछी जोर लायो है। आ टोळी कोंकर पार घाली रे? के भोळा होया भगवान, थे और राजा रा कंवर। आ है हगळे टोळियां री माँ। आ पूगळ चररावे, तैयार चरराई, रस्तो जाणे। आ तो अठूं एक टिड़को ले ही नी जण पूगळ जार चररावती म्हारे हाथे पे। आ पूगळ रस्तो जाणे ईरे वास्ते। के लो तो इने बैठा, पिलाण कस। भगवान कह्यो, रतने कह्यो, जे जैकारो करो तो आ दिन तो बधा दे बैसती। के राजा रा कंवरो, टोळे री हाईंड, आ बैसे कोनी अठे। थे मने ऊभी माथे पिलाण झलो। ऊभी माथे पिलाण बंधाया। भगवान कहे, रतना, काठो कस। कांई केवे? कस ले पिलाण राईका, कस ले पिलाण राईका, पहलड़ो ही काम है रे, पहलड़ो ही काम है। ए मैणादे रा लाडला, आरी रुणेचे रो साम है। अब हुक्म कियो महाराज, अरे हुक्म दियो रे महाराज, रतना पूगळ जाजे रे, वीरा म्हारा पूगळ जाजे रे। आ घणी नहीं है दूर, सुगना ने लाजे रे, घणी नहीं है दूर, ए बाई ने लाजे रे। हे सुगना रा बीरा, सुगना रा बेरी बेरी, किया ई बदनाम है रे, कियो जी बदनाम है। मैणादे रा लाडला, आरी रुणेचे रो साम है। बाई सुगना करे विलाप, बीरा मने अलगी परणा दी रे। बाई सुगना करे विलाप, बीरा मने अलगी परणाई रे। ओ वीर मने अलगी परणाई रे। बीत गया दिन बहुत, अजी नाय बुलाई रे। बीत गया दिन बहुत, अजू नाय बुलाई रे। मारोड़ा सासरिया बीरा, मारोड़ा सासरिया बीरा, किया बदनाम रे, सभी बदनाम है। मैणादे रा लाडला, ओ रुणेचे रो साम है। बोलिए जमाने घरे अवतार की। तो भक्तों, ब्यावले में एड़ा एड़ा भजन है, जे ब्याव में पूरा बांचो नी तो रात कित्तीक है। दिन रा दिन खत्म हो जावे तो ब्याव है रामदेव जी रो, कोई हुण को सके नी, भायां विधि विधा हूँ गा को सके नी। अब जेसल गावे, अरे सामा मिलगी सांड भूरड़ी, धिर थारो बूट बळे, हांड माथो पाड़ी कोई हांड। ऊपर बैठो बाणियो लूटूंला रे, बाणिया एड़ा है, देखो लटकावे गावे सके नी। मने क्यां लूटे, दूसरा लूटण वाला को मर गया कोई। पण बाणिया ही हुणे, जेसल हुणो, हाँ, जेसल थारो को काको है। का भाई लागे, काके रो बेटो। जेसल तोली हुणो नी तो कानां रा खिड़के खुल जावे। रामदेव जी रो जमे में जेसल तोली हुए, रूपादे हुए, जणे तो भायो रूपादे रो भजन, जेसल तोली री लीला कोई हुणने वाला हुए, जणे जमो लागे, नी जणे टिंडक पटाण रो जमो है। रिपिया लाख एक दे दो और माइक ले थाने के हाथ ऊंचा करो, ताली बजाओ, म्हे कोई हिंजड़ा हों रे। ताली बजाओ थे पैसा लिया जिका। तो वी जगह राईके ने बाबो कहे, कस ले पिलाण, ढीलो पिलाण रही मंडा को नी पछे। आ टोली है जिकी आंख झपावेली। कस ले पिलाण, पहलड़ो ही काम है। थारे आणे रो काम पड़ियोड़ो कोनी, पहलड़ो ही है। तो रत्नो ऊभी हाइट माथे पिलाण कर लियो। और भगवान के ओ ले रत्ना जैक तने अठूं ही चढ़ा दूं, के गांव में कोजो लागे चढ़ियोड़ी बेवण को दे। पहली चढ़ियोड़ी बेवण को देता नी, हमें तो डागळो चढ़ियोड़ा फिरे। मर्दों पैर लिए हाफ पैंटों और मायों बायों पैर लिए लंबी पैंटों। अरे भाइयों, थाने कोई डांटो, चादर री बांध री निकलो तो ही निकलो। ए पींड ओंते हाथों रा ज्यों थारा पैंटों फेर दे, कोजो को लागो घर में। पण मर्यादा तोड़ दी भाइयों, मर्यादा कुछ राखो। ए हाथ बेटा ढीलो पजामो पैर लो, कठी आलू जको मोटो पजामो हिड़ा लो। पण नहीं, समय बिगड़ी है तर तर। के आ समय महाराज, हाँ समय कई और दारू लार लागा है, के श्याम रस पिया। श्याम रो रस तो भाई श्याम बरण है, और रस है जिको थने ठा है के कोजो मरे। घराळो नी को गिणे नी, और लारली बात पहली याद अणावे जणे इने मत पियो ना। आगली ईश्वर री बात अणावे याद, जिके ने तो भाइयों खाया पिया, काजू बादाम खावणे मुंडो दियो है, मिनख रो बळद रो मत करो ना, बोटे रो कुंडो देखे लागे। तो ई जगह कई केवे, रत्नो हायर दे खांच रवानो होयो। भगवान के कठे चढ़ी? के गांव रे किनारे। जो जय कीने बेटा, के आ टोले री हांडे बेसे कोनी। हूँ लार कर पूंछ झाल टंटिया माथ कर चढ़ जाऊं। भगवान के नहीं रत्ना, मने जय कर चढ़िया, मने विश्वास कोई नी, हूँ चढ़ाऊं तने। अब भगवान रत्ने हाइट ने जयकारो करियो, जब बैठी हाइट। और पाछो आसन में चढ़ियो नी, गोडे माथे पग दे भगवान और मारी झलाई। बी टेम में थापी लगाई के बोदली, गन मशीन है जिके स्टील हेड घाल लो। और सुबह पहली पूगळ पहुंचनो है, ई राईके ने पहुंचावनो है। थापी लगावता ही हाइंड उठी, झोंक बिखेर दी, मींगणा बाजे तड़ातड़। 180 री स्पीड ले ली। बठे किसी भाई हड़क रे मां मोड़ो छोड़ी होती। तारबंदी रा खेत होता नी। सीधी जावती, सरनाट करती वी रे रस्ते री जरूरत ही कोई होती। क्यों भगवान रे भेजोड़ी। अब रत्ने विचार करियो के हाइंड दूसरी आगी। आ हागी तो कोनी, पण हमें काठा चिप जियो जे पड़ गया नी तो आ तो जा ही को काट कर दिया, हमारी हालत होई। कई केवे रत्न बठे डरे और भगवान ने याद करे, कई केवे देखो। आधी रात री टेम है, सूरज रा आंगणे हूँ, ए धोरा, ए डेरा, लंबी लंबी आ लांप ऊभी बी डेरा रे मां। मोटो मोटो दिसे। रत्नो के भगवान हमके मैं हूँ लोटो है, जम है ओ खाई। अरे हाइंड जावे कई केवे देखो। अरे जड़ी है रे टोरड़ी मावा, टापर कड़े कड़े। अरे थारी पूगळ किती अक दूर। जड़ी है तोरड़ी, तुझे म्हारा बाप जी। थारी पूगळ किती अक दूर रही। न्याय करो नी बाबा रुणेचरा रामदेव। अरे अलग मारा खड़िया बैठो आज रही। न्याय करो नी मारा रुणेचरा रामदेव। खड़िया खड़िया, आ अंगरोड़िए रात रही। ओ ऊंडा ऊंडा ढेर बाबा लागे डरावना, माया लट लटियाली कूद रही। ओ न्याय करो मारा रुणेचरा रामदेव। अरे अलंगोरा खड़िया बैठो आज रही। ओ न्याय करो नी मारा बाबा रामदेव। बोलिए अजमल घर अवतार की। तो रतनो अंगने वाले डेरा में पार हुए, भगवान ने याद करे, रोवे कि हे भगवान, हमके बचाई, हमके बचाई। जिते तो मुंह जाको हुए नी, बी टेम रे माने हाइट पुगले गोर में पहुंचे, पुराणी टेम रे माने पुगले आतूने बासी ताल रे माने भूरी जमी में कुंडा होया करती, बठे लुगाइयों पाणी ने जाया करती, मर्द जावता कोनी, क्यों ठाकर होता बे तो। अमल घलता, पछे चुरड़ा पीता, पछे ठुंगार करता, जणे जार कहीं चेतो होतो। तो लुगायां पाणी रे वास्ते जाया करती, बाई बड़े कोई घोड़की देता नी किसी गदड़ी। जण कहते, म्हारे बाप मने पिणियारी दीनी है। बी बोरे रे मोने घड़िया घाल और वे कुंडा में भर लाया करती भायो। मने म्हारे बाप पिणियारी दीनी है। पिणियारी यानी मैं हमजो कोई पिणियारी लुगाई पिणे खाली। नहीं, पिणियारी घोड़की देता हाथे। दाईजे में। मने म्हारे बाप पिणियारी दीनी है। अने पिणियारी जगह अलमारी है। फ्रीज कोई मोह पर बेसी। अब माया बाया पाणी रे वास्ते जावे, रतने री ड्रेस देख और भेष देख मन में विचार आयो कि वो आदमी आथूणियो है। और ओ है ही कोई सुगना बाई रे पीरे रो। और ओ बाईसा ठाकरों कने जाई, ठाकर ईने कैद में दे दे बापड़े ने, दिन के होनी, बोनी तो तकड़ी होई। तो रतने ने कई पिणियारिया कई के, अरे किशोरे रे गढ़ सूं आयो रे ओटीड़ा विराजावत डोत में। अरे पिणियारिया रे बाता बाता, पूछे रे ओटीड़ा भाईड़ा। ए पूछे रे ओटीड़ा वीरा, किसी रे बाई रो, रे ओटीड़ा भाईड़ा। किसोरे रे गढ़ सूं आयो रे ओटीड़ा विराजावत डोत। बोलिए सुगना रे वीर की। पणियारिया कह्यो, भाई 2 मिनट रुक, किसे गांव आयो और किसे गांव जावे। रतने मन में विचार करियो कि आपां रे देश कानली कोई न कोई है, ये आपां री ड्रेस देखर आपां ने पिछाण लिया। रतनो कहे, पूगल जाऊं, रामदेव जी, ब्रह्मदेव जी भेजियो, रुणेचे हूं आयो, सुगना बाई ने लावण जाऊं। तो सुगना बाई रो नाम लियो, जण पणियारिया ने ठा के ओ बापड़ो सुबह सुबह ठाकर है बोली रा डेढा, अबडा बोली री ने कैद में दे देई। कह्यो, म्हारी बात माने? के मान लेऊं। के पूगळ पाछो घिर जा। पूगळ रा ठाकर है जिका बांरो हभाव अकरो है, तने कैद में देही। कही के मैं कोई बाप मारियो, कैद में क्यां दे? के सुगना रो नाम लेता ही बे कैद में दे दे। के रामदेव जी ब्याव री कुंकू पत्री देऊं, चावल देऊं नी, जणे आप वाली खुशी छोड़ मने दे। पणियारी के जा खीर में दे हाथ, ताती है के ठंडी। के हणे जावां। खम्मा खम्मा मुजरो ठाकरां हूं रतने करियो। कुंकू पत्री पढ़र दीनी। ठाकर कुंकू पत्री देखी, रामदेव ब्रह्मदेव नाम लिखियोड़ा, अजमाल जी रो नाम ही नहीं। झट देणी फाड़ दी। अर रतने ने पूछ्यो, कठूं आयो रे भाई? के रुणेचे हूं रामदेव ब्रह्मदेव भेजियो है। अर रामदेव जी रो ब्याव है, अठे म्हारी बाईसा सुगना परणायोड़ी, बीने लेवण वास्ते भगवान भेजी मने। के थारो भगवान हो गयो। सुगना रो नाम लियो, रोटी चीकणी को गाले न बीरा। कोई ऊंटा रू गमायोड़ा राई को है क्या? हां। ऊंटा रू गमायोड़ा रोतो फिरे। सुगना रो नाम लियो, रोटी गाल दे भाई, रोटी ही गाल दे। कह्यो, नहीं बाईसा, अठे सुगना तो परणायोड़ी है। ठाकरां कह्यो, भूली में आ गयो तू। रामदेव ब्रह्मदेव म्हारे हग्गा हमदी कोनी, तू भूली में आ गयो। रतने कह्यो, ठाकरां, सुगना तो अठे परणायोड़ी है। के हां, पण म्हारे तो अजमाल जी हग्गा है, रामदेव ब्रह्मदेव कद रा हग्गा है? बहनोई जी ने रामदेव जी ने पूछ्यो, अरे भाई, रामदेव ब्रह्मदेव कोई हग्गा हमद है? रामदेव जी रे बहनोई कहे, भाई, थाने ठा कोनी, नुआ प्रगटिया है। अर लोग बतावे के अजमाल जी रे अवतार है, पण हूं मानूं कोनी। क्यां? के नीच घरां में जावे, जमा दे, तंदूरा बजावे, आखा आवे जिको दिन काटे। तो आपां ब्याव में हालां कांई करां के चूल्हे आगे भुआ जी गोडा काटे। रतनो भगवान रो भगत होतो, भगवान री निंदा होणी जी कोनी भी हूं। कांई केवे, अरे धीरे धीरे ठाकर जायता बेजाकियां बोलो बोलो। अरे म्हारे रामदे धणी रा परचा भारी दियो। धीरे धीरे ठाकर जायता बेजाकियां बोलो बोलो। रामदे धणी रा परचा भारी दियो। मगनी ए वारी, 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 लीले रो असवारी रे। अरे निकल निकल धारी। बोली रुणेचे रे श्याम की। रतने ने रीस आई और भाठो उठायो के वो डगड़ी आयो नी तिलोर में तो तले आप और ऊपर खुशी आवेला ठाकरां। म्हारे धणी री निंदा करे मूर्ख, कांई लागे तू रामदेव जी रे? के रामदेव जी, म्हारे रामदेव जी रे यार कांई इरादो कोनी, अजमाल जी म्हारा हुसरो है। जणे कह्यो, तू मारो रामदेव जी रो बहनोई और आ बोले कड़ी के, मारे बाबे रा धणी रा परचा भारी घणा है। ठाकरों के ओ भाठा पावणो हरू गयो है, जे काल दिन दिमाग खराब है, इने काई करो, इलाज करो। ठाकरों ऑर्डर दियो, राईके ने बांधो, कुएं में नाख दो, गिरी मिटे। अरे हाँ, फाटक में दे दो। रामदेव जी रे बेनोई के, हमके भाई जी ऑर्डर कावळ काढ दियो। क्योंकि बे अवतारी अवतारी पचे, जे अवतार अपर कने आ री भले कहीं कर दियो तो, जे वो रामदेव ब्रह्मदेव आ गया और कही मारो आदमी कठे तो कुएं में नाख मुठू मिट जी। कुएं में ना नोखो ना तो इने कैद में बंद कर दो, हाथ ने फाटक में दे दो। ओ के मारे रामदेव जी रे परचा भारी है, आर छोड़ार ले जाए जन सोनो रे। तो ठाकरे ऑर्डर दियो, आ रतने ने कैद में बंद करियो, ऑर्डर काढ दियो कि जे जार कोई सुगणा बाई ने केवे कि थारे पीरे हूँ कोई अणायत आयो, बिने कैद में बंद कर दियो तो बिने बिने आई मौत मार दो। बिने आई मौत केड़ी के घाणी में घात पिला दो। बिने आई मौत कुण मरे? कुण जार बैठे सुगणा बाई ने कहे? एक नणंद बाई 80 साल री अवस्था रा। बियारी आदत कोई चुगलियों करने री। चुगलियों चुगलियों में बे कुंवारा रह गया। अणी ये टिंगर कुंवारा रहे नी जिका आपसरी में चुगले करे मोबाइल में। ए कुंवारा रहे ही कुंवारा ही में कोई फर्क कोनी। क्यों ए चुगली खोर है नी जिको का तो कुंवारो रही, का बीर कने निर्धन रही, का धनवान रही, क्योंकि बीर कने रुपया टेकण वाला घणा ही आवे चुगले करे बैठे। फलाणी एड़ो, ढीगड़ी एड़ो, बो के 200 रुपया हूँ दे दे तो फलाणी चुगली काढवी मोबाइल में। तो मोबाइल में काढे, बोले लिखता रो कोई लागे रे भाई, पढ़ाया जे कोई माथे में धूड़ पड़े। तब ई जगह सुगणा बाई री नणंद बात हुण ली। बे बातड़ी हुण लेता और कहीं जार नहीं कहता नी जणे आफरो आ जावतो। पेट आयो 12 नंबर रो फटबोल है ज्यों। और गैस भरीजी नी जणे जाणियो घर री बात और को कहने जार। अपोरी कोई ब्याह हगाई रे कारणे उठी आयो है। कीता दांत वींचिया पछे रही जीव कोनी। नणंद बाई सुगणा बाई कने जावे, सुगणा बाई मेड़ी रे मोने बैठा चरखो काते और नणंद बाई हंसता हंसता मेड़ी में पहुंचे। सुगणा बाई पूछे, बाई आज बाईसा गेरा घणा हंसो और आफरो ज्यादा है, कोई समाचार लाया हो? नणंद बाई कहीं केवे, अरे थारे रे पीवर सूं बावज एक आयो रे ओठीड़ो। अरे बिने मारे गिरे तीर जिमाई दियो। अरे मारे गिरे तीर जिमाई दियो। खमा घणी खमा रे कंवरी अजमाल रा। बोले गण घनश्याम दियो। बावरा के लाजा रे भेड़ो मारो सांवरियो। बोलिए अजमाल घणे अवतार की। नणंद बाई जार के, बाई थारे बावज पीरे हूँ उठी आयो, आणे रे वास्ते आयो थाने लेवण ने। पछे कांई करियो के मारे घरे खीर जिमाई बीने, के जेठ जी रो हभाव अकरो है, खीर कोई ताती नहीं जिमाती है, मारे पीरे आयो जिके ने। के इत्ती मने ठा कोनी, हमें मारे तो आफरो मिट गयो, तू जाणे थारो काम जाणे, ओठी थारे पीरे हूँ आयो बिल जरूर है। सुगणा बाई भंवरू ने भेज्यो के कोट में जा पतो लगा। भंवरू जार बात हुणी, सुगणा बाई ने कहे के माँ थारे पीरे में कोई रतनू नों राईको है? के हाँ। भाई रतनू जी आपने लेवण पधारिया और बाबूजी कैद में बंद कर दिया, हाँ, ने फाटक में दे दी। अब दिन ने जे सुगणा बाई महल में चढ़ता और भगवान ने याद करता, पुगला पुड़िया तंग करता। आधी रात री टेम और मेड़ी में चढ़े है और कई कलाटियों करे, कई कल्पना करे, कई केवे भगवान ने। अरे ले मेरे धूपियो, रामदास जी उठा ली फट। अरे लेने धूपियो भाई सा, मेड़ी ऊपर चढ़गी, चढ़गी। अरे भाई कुर जा, जा कुरलाई। ओ लेने धूपियो भाई, मेड़ी पर चढ़गी, चढ़गी। ये कुर जा, जा कुरलाई। ओ बोले लाल जवा पीरा थारे रही के ले लिया। अरे सुगना दुखी, सुगना तो दुखी रे घणे री। मगन कुमार कहानी। बोलिए जमाने घरे अवतार की। ले धूपियो बाई मेड़ी में चढ़ी, गुगल धूप नाखर ऊंचो करियो धूपियो, बी घड़ी जोत रो प्रकाश हुयो। और रामदेव जी ने कहे बाई के बीरा, मैं दुखी होती उम्र हारी दुख भोग्यो, लेकिन थे ई रतना रो दुख केड़ो करियो, हूँ तो मारा कर्मों रा दंड काटूं रे। कुरजां ज्यां कुरलाई, भगवान बैकुंठ में सूता नींद में, जागा कोनी। सुगना बाई घणा ही कोड करिया, घणा ही कागला उड़ाया, घणा ही अजब तरह रा कल्पना करी, लेकिन भगवान जाग्या कोनी। एक मैणो दियो भगवान ने, सुगना कई केवे। अरे बोई तो रे बणियो बीरा, कई थारे लागतो। अरे डूबती जाज तिराई दियो, ओ डूबती न्याव तिराई दियो। मने ना ले जा बीरा थारे रतन ने ले लिया। बाई सा बुलावे तने आवे जियो। खमा घणी खमा कंवारी अजमाल रा। बोलिए रुणेचे रे श्याम की। सुगना बेन मेणो दियो के बोई तो बोणियो कांई काके रो बेटो भाई लागतो तू। रामदेव ब्रह्मदेव चौपड़ रमते हाथ पादरो करियो, डूबती न्याव तैर आई। मने ना ले जाना, थारे ई रतन ने भगत ने ले जा। ओ भोळियो भूखो मरे, म्हारे जीव रे मोने कजियो लाग गयो। मने को ले जाना, तू भी रतन ने ले जा थारे ने। हाथ पादरो कर काढ़ ले जेळ में। बी जागा भगवान झिझक र उठिया। आधी रात री टेम लीले घोड़े ऊपर काठी करण लागा। माँ मेणा दे के बेटा रात है आधी और जावे कठे, के घोड़े ने कई दिन हो गया ऊभे ने, हूँ इन्ने बिन्ने ओरण में घुमार लाऊं। के तू भौन बैठोड़ो जा नहीं सके बारे। के माँ मैं भौन एड़ी बता दी, मने ठेठ पूगल जावणो है। अरे रतनो गियोड़ो है? के रतने में अबखी आगी। तने कांई समाचार है? आज तो का मोबाइल वापर गया, पहली समाचार कांई आवता। भगवान कांई केवे, माँ मने सुगना बाई चितार रे माँ आवे हिचकी रे। काको रतनो पड़्यो कैद में, अरे का कोई लीला भारी माँ, काको रतनो पड़्यो कैद में, का कोई विपता भारी माँ, का कोई लीला भारी। हे ढलक ढलक आंसूड़ा रे ढलके, ओ ढलक ढलक आंसूड़ा रे ढलके, बाई सा रोदन मचावे माँ, मने आवे हिचकी रे, सुगना चितार रे माँ आवे हिचकी रे। बोले अजमल घरे अवतार की। भगवान के माँ मैं सुगना रो नाम लियो, हिचकी बंद होगी, नहीं जणे म्हारी नींद खोला दी हिचकी। पुराणी टेम रे मोने समाचार आई जेता, याद करता बीरो नाम लेता हिचकी ठहर जावती। अब माँ मेणा दे के बेटा अकेलो नहीं जा सके, लीले सवार होर शंख री आवाज करी, 33 करोड़ देवी देवता भेळा हो गया। के माँ भेळे हेलो करूं का इतना घणा। माँ मेणा दे के बेटा अब जा सके तू, कोई मना कोनी। चा पी लो पछे टोरो। परभात री टेम पुगले गोर में जावे, पुगले गोर में ठाकरां रे बाग बगीचा लगायोड़ो, पण बिरखा नहीं हुए। हुकड़ा पड़िया फोगा रा लकड़, लाणो ऊभो। लेकिन हाँ हुकड़े में भगवान विचार करियो, कई चौनस करियो बिने अपन पुगल में गांव में बड़ परार को जाई लागो। क्या जौन आवे जी कोई फटाका छोड़े, कई कई तो फटाको बोलावो जणे ठा लागे हमला नहीं, पुगले पड़िया ने कई ठा पड़ी भाई भगवान आया अठे। जणे देवी देवता ने अलोप कर दिया। अर ठाकरां रे बगीचो लगायोड़ो जिके रे मों ले जा अर घोड़े ने खड़ो करियो, आप जोत करी, घोड़े ने कहे चर ले, के हुक्का पड़िया लकड़ी काई चरूं। जोत करी, जोत रे प्रकाश में बगीचो हरियो होयो। बठीने माली रे मालण रे बारी बांधी लकड़ियां री भार रो रोज रो रावळे मेल आवे। बी दिन बारी फूलों मालण री आगी, अर फूलों बठों बेगी निकली, बंधनो ले बो बारियो बांधण आलो। आगे जावे तो बाग रे मोने हरियो लीलो देख अर विचार करियो के नींद में हुपने में निकल गई। अपोरो बगीचो हरियो कद हुए, पण हपनो आवे देखो, अपने अपने फूल तोड़ने चढ़ी आगे भगवान बैठा जोत करियोड़ा, लीलो घोड़ो चर रियो, दोबड़ी नीची उतरी, बारियो करियो कोनी अर घोड़े ने कूटणो हरू करियो। रोल खोल दे भोजी रो गोल ई बगीचे में लार मरियो, घोड़ी ने बांध दियो लीलड़ करने। भगवान कहे वे बाई रो हवाव चरको है। अब कह्यो भाई घोड़े ने क्यों कूटे? कह्यो महाराज, पहली तो घोड़े री बारी, हमें पछे थोंरी है। बिने पूछ्यो बगीचे में क्यूंकर आर बैठा? और रावळा बगीचो है कि रावळा हो चाहे बावळा हो, हो पोर दिन चढ़ी नी जिते हूँ माळा फेरूं। हो पोर दिन चढ़ने के बाद में हूँ मारो घोड़े माथे वजन घाल बूझ जाऊं भाई। के हो मिनट को बैठण दूं नहीं, उठ अठूं। जण कह्यो बाई चरखी है। कह्यो बाई, बाग रे कहीं किराया रे पैसे टका ले ले। के महाराज पैसा दे दो, भले कुटिया ही बना लो, बगीचे में बैठा रहो, अठे तपस्या करो। के पैसा म्हारे हाथों कने कठूं आवे, तो तू कांई दे? के मने जयपुर रे घड़तरा टोटियां लादी है सोने री, ए आपने पहरा दूं। म्हे ई साधुओं कांई करां, म्हे तो मुंदरा पहरां। हाँ महाराज, ए टोटी होना री पहरा दो, थे बस बैठा रहो, कोई मना कोनी। जे कोई यार मना करे तो कह दिया फूलो मालणो कहेड़ो मने। अब मालन साहब हाथ मांडियो के लाओ जलो कह दिए के ई हाथ में देवणो प्रसाद थोड़ी है, बाई भोली हुई है, अठे कोन मांड, मारे कने औजार है, ढीली काठी हुई तो फिटो फिट बीट दूं। अब भगवान किसी प्रकार होने री टोटियां पहरावे, क्यों मालन जी रा कोन बाटता? पण भायां, कवि मोटो है जके कोन बाट छोड़िया। अरे कमर से कटारी राम दे निकाली। अरे बोलो मालन जी रा दोनों कान काटिया दियो। कमर से कटारी बाबा राम दे निकाली। बोलिए हनुमान घणे अवतार की। कमर से कटारी राम दे निकाली, दोनों कान काट हाथां में दे दिया, ले बाई। लारे पाछल फोरी तो होना रो जोड़ उतर जावेला, पीतल निकल जावेला, पछे बाबा ने दोष मत दई। मालन जी के ऊपे गालां लोही री धारां पे जोड़ भेळे लारे कठे रह्यो मरण जोगो। पण हमें रावळे में जाऊंला, मारा कोन बाटिया ज्यां ज्यां थारी चामड़ी ऊपर उतार छोड़ूंला। कोरड़ा कुटा कुटार। रोती कूकती मालन घरे गई, माली उठियो जिज कर। कह्यो बेटी री बाप, अंधारे में मरी क्यों होती इतनी बेगी? हमें कोई सरप बोंडी खाधो है, पछे आलडे। कह्यो नहीं, बगीचे में एक साधु आयो, मारा कोन बाट लिया। माली कहे क्यों मसकरी करे परभात री टेम में? कोन बाटने वालो मन तो ई कलयुग रे मांयने कोई मिलियो कोनी। कह्यो थे बैठो और देखो, आगे बैठो और देखे तो कह्यो वाह, कोन बाटने वालो आदमी तो हऊ करो तो जड़ों बाटिया ठारे हुए। क्यों गुवानी गुवारी आवे, कोई मिणिया मोती वालो आवे, गुंदा लेऊं, बड़ गुंदा लेऊं, हमें कोम में घात ही कोन कोई घाले। होनो चांदी ई रे बाई रे तो भरसे होपना आई। ए तो ठीक बाटिया, पण एक काम तो बढ़िया करियो, क्यों माथो बावे तो कौन सी गोड़े ने सपा सप निकल जावे पसवाड़ कर। आर अलगी ऊपरी हेलो करो, हुणे नहीं, कोन ढकणिया जो अडा आ जावे, हमें बेगो हुणी जी, ही तो जाए कोन रे मो। मालन जी कह्यो, थे आगे आर सोपास करी जिती जे रावळे में जावती तो कहीं न कहीं इलाज होतो। माली कहे, मने जावण दे ठेर। रीस आई एडी चोटी, एडी चोटी, चोटी एडी, एडी री बरमण जावती खटकी चोटी, केस ऊभा हो गया ठाले बुलेरा। मारी मालन रा बिने पूछो कोन क्यों बाटिया। रावळे में जावे है, ठाकरां ने आवाज करी के ठाकरां, के केरो ठाकर है? के मारे बगीचे में एक साधु आयो, मारी मालन रा कोन बाट दिया। कांई सबूत है? के मारे कने सबूत है, जार देख लो मालन जी री हालत। कितना जणा है रे? के इयां तो मारे देखोड़ा कोनी, दो चार जणा है के। तो के आपां 7-8 दे दिया, जाओ बगीचे में ठंड बांध लियो घोड़ा लकड़ी देर। माली और ठाकरां आदमी भेजिया, गया, आगे भगवान बैठा। माली कह दियो गांव रे किनारे के भाई रे, म्हारे तो मालण रखा है, तुरत ही कोन बाढोड़ा, कहीं पाटो चौपड़ करां जणे होई। थे जाओ लियो। आगे भगवान रे बैकुंठ में बगीचे रे मोने छबा लागोड़ी और अमला रे मनवारो हुए, 7-8 गया जके पाछा आया। ठाकरों के लिए के कई लिए, माली रो भेळो भेळो आदमी ज्यादा है। ठाकरों के पूगळ री फौज बणा लो। कई कने घोड़ी, कई कने ऊंट, कई कने बंदूक, कई कने भालो, कई मैं जेड़ा आडे फोगां में ई दौड़े धूड़े मुठे भरे के आपां ही मार हो कई। फौज बणी, भगवान एकला बाहर बगीचे में बैठा, के मूर्ख मोने कोनी पण हमें मनावां। अरे लीले में चढ़ रामदेव, ओ बगीचे में बैठा बाबा, तार रे बजाई तंदूरे री। अरे बोलो पत्ते रे पत्ते में बाणी बोले। बैठा बैठा रामदेव तार बजाई। अरे पत्ते रे पत्ते में बाणी बोले। हमारे को हरि नागरा। भगवान बैठा बैठा बगीचे में एक तंदूरे री तार खड़खड़ाई, पत्ते पत्ते रे मोने आवाज बाणी आवणी हरू हुई, मार दो, खोस लो, लूट लो, खा लो। अब फौज वाला बगीचे रे बाहर कर घेरो दियोड़ा था, बळो बळी ने कोई ऊंट हूँ पड़ियो, कोई घोड़े हूँ पड़ियो, कई री बंदूक छूट गई। पड़िया पड़िया आडी मीठा हूँ जोवे, बाकी उठर दौड़ीजे नहीं। क्या लूला पोंगड़ा कर दिया भगवान, एड़ा सत्ता फोरी। कोई ई डील रे मों कलडावण ना करिया ना, ई भगवान रे आगे कलडावण खटेला कोनी। अंग्रेजी रो आठो बणा देला, हरीर हगळे में कांपणी कर देला। डॉक्टर बतावेला लकबो हो गयो। लकबो कीं कोनी, ईरे कने भगवान री पुरिया है, और वो द्वारका रो नाथ है भायो। आडी मीठा हूँ जोवे, कई हड़बड़ार बढ़िया गांव में ठाकर ऊबा अडीकता के लिया रे, के आधा लाया और आधा नोख आया। कई अठों ले गया जका घोड़िया र ऊंट र पिलाण र वो सामान र के अच्छा काई रो नोखे, के नोखणो पड़े, पत्ते पत्ते लारे आदमी लुकोड़ो है। इतनी जनता लेर आयो है, आपां वीरे आगे जीतां कोनी। थे अठे ऊबा ही जोर करो ठाकरां, म्हाने तो परमट दे दो, म्हारो हिसाब कर दो, मैं बिना ही मतलब क्यों मरूं? ठाकरां कह्यो, बार थे धपा लिया। कह्यो, तोपजी नाम सरदार राखियोड़ो, अगम पिछम भाकिया करतो। तोपजी ने जार कह्यो, बे रामदेव ब्रह्मदेव फौज लेर आयो है, आपां सकां के ना, कोंकर करां? तोपजी कह्यो, कोंकर छोड़ दो, नहीं जणे भेळा पुगळ में बाळेलो बो। मेरा पर्चा भारी है। कह्यो, आछो कायर है, मजूरी ले, तिनखा दो तने, किले में चढ़ धमीड़ कर तोपां रा। तंदूरा मजूरा फोड़जी ही, आधा दौड़जी, आधा मरजी। तोपजी कह्यो, क्यों गरीब ने मरो थे? किले में चढ़ तोप लगाई, उण टाइम में बाबो कह्यो, मूर्ख मोने कोनी, अब हालो। भगवान द्वारका रो नाथ लीले सवार हुए, पुगळे गोरू आवे, कई पागल करे, कई मेंड खराब करे, आपतरी में थापा मुकी हूँ। मूर्ख मरणा हरू है। और किले में तोप आथूणी, तोपजी सरदार दिखणा था। और किले रा दड़दड़ाट ऊपरणा हरू है, कांई केवे देखो। अरे लीले ने चढ़ रामदेव शंकरो गुरायो, गुरायो। शंख री आवाज हूँ कांई करे? अरे किलो धड़ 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 किलो धुरियो दियो। लीले ने चढ़ रामदेव शंख बजायो। बोलिए रुणेचे रे श्याम की। लीले सवार होर शंख री आवाज करी, किलो दड़दड़ार भाटा दुरना हरू हुया, तोपजी उतरा जार तोप देखणा दी, और ला जगणी हरू हुई। बी टेम रे माने मूर्ख आपतरी रे माने फौजां ने जको पागल कर दिया। दे मुक्के रो भचीड़, दे लात री, दे थाप री, ओए भगवान जावे झाल माथा में बाड़ में टेर दे, का कोई दलडे में फेंक दे। अब कई जगह भगवान रे चरणां में पड़ गया जार, बे सोरा हो गया, और आपतरी में कूटीजे जका दोरा हो गया। सुगणा बाई ने पतो लागो, और ठाकरां जार सुगणा री हासू ने कह्यो के तू जा बींदणी ने कह, बींदणी जे ई भाई ने मनावे तो मने नहीं जणे आ लाय जगणी हरू होगी, बड़ो हगळा। चार ठाकरां रे राख्योड़ा पोरेदार। कारीगर ने पूछ्यो, रेडिया रेकाट बणावे, बांका रा पादरा करे, आ ला बजणे रो कोई प्रोग्राम है के ऊबे लकड़ा ठाकरां बेज को पड़े नी। तेली ने पूछ्यो, तू हूके तिलां में तेल काढे, ला बजणे रो कोई